अलहाज गुलाम नबी महेसर रहमतुल्लाह अलैह सिंध धरती जो सदा हयात शायर आशिक़ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़कीर अलहाज गुलाम नबी महेसर 1938 ईस्वी धारे दादू ज़िले जे तालके मेहड़ जे ॻोठ बागो तीवड़ो में हाजी अब्दुल ख़ालिक महेसर जे घर में जन्म वरतो। बाद में संदसि घराणो लॾे अची गाही महेसर में आबाद थियो, जिते संदसि घर ऐं मस्जिद हिन वक़्त भी मौजूद आहिनि। खेनि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सां बेहद मोहब्बत हुई। इहो ई सबब हो जो पाण नंढे हूंदे 2 साल 14 ॾींहं जबलनि जा पंध करे पहिरियों हज अकबरी अदा कयो। 1954 ईस्वी धारे पंहिंजी हिक मेह विकिरो करे बैतुल्लाह तरफ़ सफ़र जी तयारी कई। संदसि वालदेन खेसि नंढी उमिरि हुजण सबबि इजाज़त ॾियण खां इनकार कयो, पर महबूबे ख़ुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां संदसि इश्क ॾिसी इजाज़त ॾियण ते मजबूर थिया। पोइ पंहिंजे चाचे हाजी मेहर ऐं पंहिंजे रफ़ीक़नि हाजी हबीबुल्लाह महेसर ऐं कुझु तीवड़ा बिरादरी जे अटकल 10-12 माण्हुनि सां काफ़िले जी सूरत में राधण स्टेशन खां रेल गाॾीअ में कराची लाइ रवाना थिया। बहरहाल अॻिते हली जबलनि जे पंध दौरान सख़्त बीमार थियण सबबि काफ़िले जा साथी 2 ॾींहनि जे इंतज़ार बाद खेसि कुझु खाइण पीअण जो सामान ॾेई उते छॾे पाण रवाना थी विया ऐं खेसि चयाऊं त बची वएं त कंहिं ॿिए काफ़िले सां रलियो अचिजांइ, न त ख़ुदा हाफ़िज़। पोइ हिक यमनी बकरार खेसि कुल्हे ते खणी पंहिंजे घर वठी आयुसि ऐं 2 महीना उते इन जो इलाज कराए खेसि तंदुरुस्त कयो ऐं पोइ उन खां मोकिलाए बैतुल्लाह अची पहुतो। 20 ॾींहनि बाद काबतुल्लाह में हिन पंहिंजे रफ़ीक़नि खे ॾिठो, जेकी रस्तो भुलिजी वञण सबबि उन वक़्तु पहुता हुआ। हाजी साहब एहतराम सबबि मदीने पाक में जुती न पाईंदा हुआ। जॾहिं अचानक पुलिस जी गाॾीअ अची खेसि पकड़ियो, उन वक़्तु संदसि वीज़ा जो टाइम ख़त्म थी वियो हुयो। जीअं गाॾी थोरो अॻिते हली त हिन रोई पंहिंजे आका खे अर्ज़ु कयो त पंहिंजे दर ते सॾे पंहिंजा कुर्ब करे हाणे हीअं छिनंदे माण्हू छा चवंदा, ऐं पोइ रोइण खां बस ई न पियो करे। आख़िर पुलिस जे अॻुवाण संदसि पासपोर्ट वठी हफ़्तो मुदो वधाए खेसि छॾे ॾिनो। पाण सॼी ज़िंदगी नात शरीफ़ पढ़ंदे ऐं लिखंदे गुज़ारियई। महेसर साहब जिन मुआशिरे जी हर उणाईअ ते बेखौफ़ थी शाइरी कई। जीअं रिछ बछ जी मज़मत कंदे लिखियईं, अफ़सोस ए मुसलमान रंज कयई अलाह खे, बीठो कुता बछाई रिछ बेगुनाह खे। या वरी ज़कवात चेयरमैननि जो हाल ॾिसी चयईं, आहियूं आसरनि में अञा ताईं असां तूं, खाई चेयरमैन वया ज़ोरी ज़कवातूं। या वरी लिखियईं, कहिड़ीअ तरह कीअं बि पैसो अचे, अचे भली ईमान बचे न बचे। हारिन जी पीड़ा खे महसूस कंदे लिखियईं, कर्ज़ न खण ए कुड़मी यार, कर्ज़ असां तां लहंदो कोन। ॿार ते तोणे रखे ब क़ुरान, चोर जो रूह आ रहंदो कोन। वॾेरनि ऐं भोतारनि जी औताकुनि जो हाल ॾिसी लिखियईं, चमचनि मुल्क खे मारे छॾियो आ चांस चमचागिरीअ में, पर असां न कंदासीं पीरीअ में। हाजी गुलाम नबी महेसर जिन हर दरगाह खां मिलियल दावत क़बूल करे उन में शिरकत कंदा हुया। पाण केतिरियूं ई मनक़बतूं बि लिखियूं अथनि। पीरनि जे पीर सुहिणे दस्तगीर जा बि दीवाना हुया। संदसि शान में लिखियईं, तालिब मां मुंहिंजो मुर्शिद तूं आ, दुनिया जा रहबर दम दस्तगीर। कसम ख़ुदा जो क़यामत ताईं फैज़ पिया वठंदा पीर फ़क़ीर। दरगाह आलिया पीर जे ॻोठ सां बि संदन बेहद मोहब्बत हुई। हर साल 27 रजबुल मुरजब ते साईं शाह मर्दान शाह जिन जे ख़ासि महिमाननि वारी लिस्ट में संदसि नालो सरे फ़हरिस्त हूंदो हुयो। साईं मशहूरनि वारे साईं बादशाह सां बि खेनि घणो प्यार हुयो। एतिरे क़दर जो संदन अकेले फर्ज़ंद जो नालो साईं जिन पाण रखियो, नाले मिठो। हाजी गुलाम नबी महेसर हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सचो आशिक़ हुयो। संदसि शाइरीअ में हमद, नात, कसीदा, मनाजात जो वॾो तादाद लिखियल अथनि। अॼु बि संदसि कलाम हर हंधि मक़बूल आहिनि। पाण नादिया शाइरीअ खां अलावा क़ौमी शाइरी, नसीहत भरी शाइरी ऐं कसीदा गोई पिणु कई अथनि। संदसि शाइरीअ खे सिंध जे सुरीलनि रागिन ॻायो ऐं ॻाईंदा रहनि था, जिन में मरहूम जलाल चांडियो, सरमंद सिंधी, चाकर चांडियो, मास्टर मंसूर, मखणो फ़क़ीर, मोहम्मद कासिम ओठो, मिठू कच्छी, सजण सिंधी, मोहम्मद उर्स चांडियो, रबनवाज़ महेसर, सनम मारवी, मुमताज़ लाशारी, साजिद अली साजिद, अली मुराद जतोई, नजफ़ अली खां अलावा केतिरा ई सिंधी फ़नकार शामिल आहिनि। सनाए सरवरे काइनात जा 44 भाङा जेकी 1968 ईस्वीअ खां 1984 ईस्वीअ ताईं छपिया। उन खां बाद संदसि किताब अक़ीदत जा गुल, हक़ मदीना,
पंज खुदा जा गंज, सूंह ऐं साराह, महफ़िल मीलाद, सनाए मुस्तफ़ा शामिल आहिनि ऐं कुझु अणछपियल मवाद पिणु मौजूदु आहे। पाण हिकु अंदाज़े मुताबिक़ 500 ऑडियो कैसेटूं पंहिंजे साथियुनि हाजी जान मोहम्मद, हाजी लीमो फ़कीर, हाजी अब्दुल हक, अब्दुल मजीद मंगणहार, अहमद अली जतोई ऐं ॿियनि सां गॾु रिकॉर्ड करायूं, जेको मवाद हिन महिल यूट्यूब ते पिणु मौजूदु आहे, जंहिंखे लखनि जे तादाद में ॿुधो वञे थो। ख़ैस औलाद में हिकु पुटु मोहम्मद नसीर उर्फ़ नाले मिठो महेसर ऐं 2 न्याणियूं आहिनि। पाण 29 शाबानुल मुअज़्ज़म 26 नवंबर साल 2000 में विसाल फरमाए पंहिंजे हक़ीक़ी मालिक सां वञी मिलिया। संदसि जनाज़ो वसियत मुताबिक़ मेहर जे क़दीमी ईदगाह में साईं मुफ्ती करीम बख्श जिन पढ़ायो। संदसि आख़िरी आरामगाह ॻोठ गाही महेसर लॻ ॻोठ हासिल खोसो में संदसि अबाणे क़ब्रिस्तान में आहे। मुक़बरे में मौजूदु 2 ॿियूं क़बरूं संदसि माउ ऐं पीउ जूं आहिनि। मुक़बरो गाही महेसर जे राज़े उस्ताद मोहम्मद मूसा उर्फ़ मूसन डेपर जे हथनि सां ठहियलु आहे, जंहिं जो कमु हलंदड़ आहे।